जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, देखो, दिवाली हे, तो दिवाली के आप मन के बहुत ज़्यादा हार्दिक शुभकामना आप मन सब ला। तो यहाँ पे हमर दिवाली के पकवान बने चालू हो गए संगवारी हो। ये सेव बनत हे, सेव मिक्सचर बर बनात हन हमन। अउ हमर बहुत सारे पकवान भी बन चुके हैं संगवारी हो। एकर बाद हमन गुजिया वगैरह सब बनाबो। तो ये सब बनथे घर में, तभी लगथे कि त्यौहार के अच्छा माहौल होथे और बढ़िया, और सब घर देव भी पड़थे ना, तो ये तेकर सेती बनाल भी पड़थे ये सब। तो यहाँ पे गुजिया आप मन देख सकथो, गुजिया भी बन के रेडी हो गए, मिक्सचर बन के रेडी हो गए है और बहुत सारा नमकीन वगैरह सब बन के रेडी हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन मोर अगर चैनल में नए हो तो चैनल जरूर सब्सक्राइब करू। तो आगे आप मन ला पूरा दिवाली के लक्ष्मी पूजा वगैरह सब देखे बर मिली, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखो संगवारी हो। तो देखो, एक एक ठन मस्त एकदम सुंदर सुंदर निकल गए हमर गुजिया ह। बहुत अच्छा बने रहिस हे संगवारी हो, आप मन देख सकथो। ए देखो, पूरा भर के बना दे हन और पूरा भर के अच्छे से वो हो गए। तो यहाँ पे आप मन देख सकथो, हमर घर के लाइटिंग हे, कितना ज़्यादा सुंदर दिखत हे, आप मन देख सकथो। पूरा रंग बिरंगा और हर टाइप के जो नया नया लाइटिंग आई रहिस हे ना, तेला हमन ए बार यूज़ करे हन। तो आप मन बताओ कमेंट में कइसे लगत हे हमर घर ह। तो संगवारी हो, एदे शाम को लक्ष्मी पूजा के तैयारी चलत हे। यहाँ पे दिया वगैरह सब लोग जलात रहे हूँ मैं ह, अउ दोनों बहू मिलके एकदम ज़्यादा बिजी रहेन संगवारी हो। लक्ष्मी पूजा वाले दिन तो बिल्कुल बैठे के भी टाइम नहीं मिलत रहिस हे हमन ला। अउ आप मन देख सकथो, यहाँ पे डेकोरेशन ला भी दिखा देथो कि लक्ष्मी माता के देखो हमन कितना ज़्यादा सुंदर डेकोरेशन करे हन। हालांकि सब झन एकदम ऐसने भव्य करथे, काबर कि दिवाली एकदम बड़ा त्यौहार है हमर मन के। अउ आप मन देख सकते हो यहाँ पे बहुत ज़्यादा हमन बहुत मेहनत करे हन संगवारी हो, सारा पूरा डेकोरेट करे में। पूरा दिन भर हमर यही में लग गे रहिस हे एकदम। दिवाली के दिन तो एकदम थक गे रहेन लास्ट तक। तो आप मन देख सकते हो पूरा दिया जल चुके हे, 15 ठोक दिया जलाए जाथे ना, तो 15 ठोक दिया लेके जात हूँ मैं, साथ में जलाहूँ। अउ हमन दोनों देरानी जेठानी जाथन, त नीचे जाबो, रंगोली वगैरह बनाए हन ओला, ओमे दिया लगाए बर जाथन, तहन ओकर बाद लक्ष्मी पूजा भी करना है। तो यहाँ पे हम दोनों झन फोटो भी ले ले हन थोड़ा सा। तो संगवारी हो, देखो, ये देखो, ये मोर देरानी है। त हमन साथ में ये दे पूजा भी करना शुरू कर दे हन अउ बढ़िया से लक्ष्मी माता के। तो संगवारी हो, दिवाली के दिन ना बहुत ज़्यादा अच्छा लगथे, काबर कि मस्त नया नया कपड़ा पहन के अउ इतना सारा पकवान और सब देख के बहुत, यानी बचपन से ही दिवाली मोर एकदम फेवरेट रहिस हे अउ अभी भी है। तो देखो, ये देखो, एक एक करके हमन सब चीज़ ला चढ़ा दे हन भगवान में, जो भी चढ़थे लक्ष्मी माता में, गणेश भगवान में। तो एक एक करके सब चीज़ ला हमन चढ़ात हन संगवारी हो। अब हमर करे के बाद हमर पति मन ह जो आहे, हस्बैंड मन, सब ओमन करत हे पूजा ला। तहन एकर बाद सब झन कर ली ना, तहन हमन आरती करबन। हो गया हमर, फिर पूजा पाठ हो जाही। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे वीडियो, कमेंट में जरूर बताओ। और मोर चैनल में अगर नए तो चैनल जरूर सब्सक्राइब करो संगवारी हो। एदे हम लक्ष्मी माता के आरती करत हन, और आरती करबोन, ओकर बाद हमन मिठाई वगैरह सब खा लेबोन, ओकर बाद सब ला दे के बाद हमन फिर फटाका वगैरह भी फोड़बोन, काबर कि दिवाली में थोड़ा बहुत तो फटाका बनथे ही। अब लइका रहेन त बहुत फोड़न, पर अब थोड़ा कम ही हो गए, पर फिर भी थोड़ा बहुत फोड़े ल पड़थे, ताकि दिवाली थोड़ा अच्छा और लगे करके। त आप मन देख सकते हो, एदे हमर घर के पूरा लाइटिंग वगैरह, पूरा स्टार वाला लाइटिंग और जितना हर टाइप के लाइटिंग हमर करे हन संगवारी हो। तो एदे छत में आए हन यहाँ पे फटाका वटाका फोड़े बर। ये मोर हस्बैंड है, फटाका वाला फोड़त रहिस हे और हमन बैठ के बस देखत रहेन, काबर कि थोड़ा थक गए रहेन, त वो थोड़ा कम ही हमन फटाका फोड़े हन, एमन फोड़िस हे। तो ये नया टाइप के अनारदाना संगवारी हो, संगवारी हो, एकदम नया टाइप के रहिस हे, ओला ना मटका अनारदाना बोलथे। तो यहाँ पे चकरी वगैरह चलात हन, एकदम मस्त, देखो कितना अच्छा से जलत हे संगवारी हो। तो संगवारी हो, ये वीडियो अभी यहीं तक रही। तो आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस, अच्छा लगे हो तो लाइक शेयर, चैनल ला सब्सक्राइब भी जरूर करो संगवारी हो। चलो मिलथन कोई नया गोवर्धन पूजा वाले व्लॉग में मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।